एके वटेन बांगलादेशातल्या हिंदूंची छळणूक जाता जाल्यार दुसरे वटेन बांगलादेशातले घुसखोर भारतांत बेकायदेशीरपणान रावतात। बांगलादेशातले जायते घुसखोर गोंयांतय येवन रावपाक लागल्यात। अशा घुसखोरांक गोंयांतल्यान न्हय तर देशांतल्यान धांवडावन घालचे अशी हिंदू संघटनांनी पणजी आझाद मैदानार आंदोलन करून मागणी केल्या। RDX गोवा ब्युरो रिपोर्ट। आमची हांगासर मुख्य जी प्रमुख मागणी आसा की आज पळयता आमी की संपूर्ण भारतभरात जवळजवळ 5 कोटीपेक्षा अधिक बांगलादेशी अवैधपणे इल्लिगली भारतांत रावता आसा अशी आकडेवारी वेगवेगळ्या रिपोर्ट्स किंवा मिडियाच्या हेतून भितर समोर येवपाक लागली आसा। म्हणजे जवळजवळ देशाच्या एकूण लोकसंख्येच्या 4% लोक आज भारतात इल्लिगल रावतात। जगात असो एकूय देश ना थंय अशे इल्लिगली कोण तरी थंय वचून रावूं शकता, परंतु भारतात दुर्दैव आसा की आज बांगलादेशी आज अशा प्रकारे अवैधपणे रावता आसा। आज जर बांगलादेशीन जर आम्ही पळयला तर बांगलादेशीन कशा पद्धतीने हिंदूंचे अत्याचार सुरू आसा, हिंदूंची देवळां थंय पडटा, हिंदूंच्या संतांका आज थंय तुरुंगात डांबून दवरले आसा। तर ह्या सगळ्या परिस्थितीन आज भारतान ह्या सगळ्यांक पायघड्यो कित्याक घातले जाता। त्यामुळे आम्ही ह्या माध्यमातून मागणी करता की भारतात जे कोण बांगलादेशी अनधिकृतपणे रावता आसा, अगदी गोंयचो जरी विचार केलो तर गोंयान फाटी CMनच एका इंटरव्यून सांगलें की फाटी 22 मेळ्ळे म्हणून अशें। परंतु 22च न्ही, आज तुम्ही वेगवेगळ्या भागात तुम्ही फाटी जे पोलिसांनी जे टेनंट ड्राईव्ह घेतले तेतून सुद्धा लक्षात आयले की प्रत्येक ठिकाणी तांकां खंय बांगलादेशी मेळ्ळे, खंय कोणी तरी रोहिंग्या मेळ्ळे आणि ते काही जण डॉक्युमेंट नाशिल्ले। तर ह्या सगळ्यांच्यार कठोरात कठोर कारवाई जावची। आतापर्यंत जितले मेळ्ळे त्यांच्यावर आतापर्यंत कितें कारवाई झाली, त्यामुळे हो प्रश्न उपस्थित जाता। आणि ह्या माध्यमातून आतापर्यंत जे बांगलादेशी मेळ्ळे तुमकां खबर आसतली की बांगलादेश आमच्या म्हापशाचें एक बोडगेश्वराचें देवूळ, ते देवळान चोरी जाली, थंय जे कोण मेळ्ळे ते बांगलादेशी आशिल्ले। वेगवेगळ्या ठिकाणी ATM फोडली गेली, ते ATM फोडल्या उपरांत त्यांची ते जे मेळ्ळे त्यांची इन्व्हेस्टिगेशन जाले, तेतून लक्षात आले की बांगलादेशी आसले। वेगवेगळ्या ठिकाणी चोऱ्यो जाता, तेतून सुद्धा अनेक बांगलादेशी फुडें आयले आसा। काही ठिकाणी बलात्काराची घटना आताच 2024ची आकडेवारी फुडें आयली की जवळजवळ 106 वर्षभरान म्हणजे जवळजवळ 3 दिसांनी एक रेप गोंयांत जाता, अशा प्रकारची भयानक आणि गंभीर अशी आकडेवारी आसा। हेतून सुद्धा कितले बांगलादेशी आसा हे सुद्धा सरकारान उघडकीस हाडचे। आणि ही सगळी गंभीरता जर लक्षात आयली तर गोंयान NRC लागू करतो, जसो आसाम राज्यान लागू केल्लो, आणि बेगिनात बेगीन जे कोण आसा इल्लिगली बांगलादेशी घुसपेट रावता तांकां हांगासून हाकलून लावपाची अशा प्रकारची मागणी त्या माध्यमातून आम्ही करता। वेगवेगळे संघटना झाल्यामुळे हिंदूचे लोक कमी दिसता, आपली शक्ती प्रदर्शन करतात ते बिलकुल ना। आता कशें आसा की अनेक वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन चालू आसा, वेगवेगळ्या ठिकाणी कार्य सुरू आसा, परंतु हे प्रातिनिधीक आंदोलन आसा। आम्ही म्हयन्यासून एकदा हांगा एकटे येता आणि जे काही हिंदूंचे सार्वत्रिक मागणे आसा ते हांगा दवरपाचो प्रयत्न करता आसा। वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही पहिले आसतले की आता देवस्थानां सुद्धा फुडें येवपाक लागली आसा। 70ल्या काही देवस्थानी अशा प्रकारचे निर्णय घेतले, हांगा पेडण्या काही देवळांनी निर्णय घेतला की आता विविध ठिकाणी जागृती ही जावपाक लागली आसा, हिंदू समाजात पुढे येवपाक लागला आसा। त्यामुळे आम्ही ह्या माध्यमातून ही मागणी